लाल, आज आपणो पीठाधिपती पवरा गडेवाळो, बंजारार काशी पवरा गडेवाळो बाबू सिंग महाराज आज आपणेन आदिलाबाद जिल्हा उटनूर तांडेमा आये छ। असो स्वर्गीय नेता श्री राठोड रमेश साहेबेरो तेरवी महोत्सव कार्यक्रम सवार ठीक 11 वाजता फुलाजी बाबा स्कूलेम छ। तो आज ओंदुन कोनी क ओंदुर कुटुंब सभ्युलन प्रगाढ सहानुभूती केसारू बापू आज कोनी क पवरा गडेती बाबू सिंग महाराज आये छ आणि ये एरियार माई कोनी क ओंदुरो पर्यटन रिय। सध्या बाबू सिंग महाराज आज उटनूरे माई छ, सेवादास मंदिरेर माई। आजी कोनी क सवार बी कार्यक्रम छ, सारी चारी वडी वडीती VVIP लोक आज सवारेर कार्यक्रमेन आता आरे छ, हाजर वेरे छ, जेरकाणे गोर बंजारार शान, आज स्वर्गीय राठोड रमेश साहेब आज आपणे माई छेनी, घणो दुःखेर विषय छ। आज तांडो तांडो, आज ओरे कार्यक्रमेन आरे छ, लार बी आपणो ओंदुर कार्यक्रमेम दिटे, आज रात ओंदुर घरेर मुण्यांग भजनेरो कार्यक्रम छ। असो उटनूर परिसर मंडलेर जनता लोकेन, गोर बंजारा भाईन ई केम आवच की आज आपणो बाबू सिंग बापूरो बी आपणेन आता दर्शन वे जाव। जय सेवालाल।